सच्चो सतराम। कृपया इस चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को प्रेस करना ना भूलें। धन्यवाद। सच्चो सतराम। छाकाणि त शादी खां अॻु असां जेका लिस्ट रखंदासीं, उन में असांजी पंहिंजी ख़ुशी काई बि न हूंदी। असां हर को पंहिंजी लिस्ट आहे, छोकिरियूं, छोकिरा, मर्द, घर जा भाती जेके बि आहिनि, पंहिंजी ख़ुशी उन में असांखे काथे बि न मिलंदी। सभु कुझु ॿिए जी ख़ुशी जे लाइ क़ुर्बान करणु लिखियलु हूंदो आहे। मां हिन खे हीअं बणाईंदुमि, एतिरो सुखियो रखंदुमि, एतिरो खे बणाए करे रखंदुमि, घर खे सचाईंदुमि, हिन सां एतिरी इज़त कंदुमि, पंहिंजो पाण खे, पंहिंजी जान ॿिए खे ॾेई छॾींदुमि, पोइ घोट हुजे, कुंवार हुजे, कोई बि हुजे। शादी खां अॻु में तोणे नूंहं हुजे, तोणे सासु हुजे, उन वक़्तु अगरि ॾिसंदासीं शादी खां अॻु में या शादी खां बाद, उहो हिकु ॿिए ते जान ॾियण वारी हूंदी। घोट हुजे या कुंवार हुजे, हर कंहिंजी सोच आहे त मां हिन खे एतिरो ई कंदुमि, ॿिए खे सुखियो कंदुमि, एतिरो हर को ॿिए खे सुखियो, पंहिंजे लाइ कोई बि न सोचींदो आहे। जॾहिं कुंवार खे वठी अचिबो आहे, ओड़ी महिल सपननि जी राणी हूंदी आहे। जंहिं महिल हू ससु खे मिलंदी आहे, ससुनि खे पंहिंजा ॻोह बि ॾेई करे सभु कुझु क़ुर्बान करे छॾींदी आहे। जेके सॼो पंहिंजो जीवन ॾींदा नी, उहे साल ॿी खां पोइ ॿई ॾाइणियूं छो बणिजी वेंदियूं आहिनि? हिकु ॿिए जो मुंहुं न वठो, हालत छो थींदी आहे, एॾो सार छो पवंदो आहे? जॾहिं घोट ऐं कुंवार खे ॾिसंदासीं, उहे हिकु ॿिए लाइ पंहिंजो जीवन ॾियण लाइ तयारु न हूंदा, त हिन खे सुख ॾींदासीं, एतिरो खे सुख ॾींदासीं। उते ज़बान ऐं हथु छो खॼंदो आहे? उते न औरत जी ज़बान कंट्रोल में न रहंदी आहे, न मर्द जो हथु कंट्रोल में रहंदो आहे। आख़िर छो? जॾहिं असां निणान ऐं भाॼाई खे ॾिसंदासीं शादी खां अॻु में, निणान खे केतिरो सपननि सां ॻोल्हे करे सजाए करे वठी ईंदी आहे। भाॼाई जे लाइ, निणान जे लाइ केतिरियूं सपना सोचूं हूंदियूं नी। अॻिते हली करे उहे हिकु ॿिए सां छो नफ़रत में पइजी वेंदियूं, हुनजो कारण छा आहे? ऐं हुनजो कारण सिर्फ़ इहो हूंदो आहे, असां हिकु ॿिए जो आदर करणु छॾे ॾींदा आहियूं, इज़त करणु छॾे ॾींदा आहियूं, हिकु ॿिए जे सपन जो ख़्यालु न कंदा। अॻिते हली करे असां हिकु ॿिए जे वीचारनि खे इज़त न ॾींदा, छाकाणि जंहिं तरीक़े सां असां एंट्री ऐं एग्ज़िस्ट वठंदासीं, उहो असांखे मिलंदो। असां सुबुह जो घर खां निकिरूं, असां न असांजे वॾनि केतिरी वरी कम समझदार जी ॻाल्हि कई, भई सुबुह जो ॿाहिरि निकिरो तॾहिं बि मंदर खां थींदा वञो, शाम जो अचो तॾहिं बि मंदर खां मथो टेकींदा अचो। ॿई चीज़ूं न रखियो, हिकु किथे रखी। भई जॾहिं ॿाहिरि वेंदा आहियूं सुबुह जो, तॾहिं बि मंदर खां थींदा वेंदासीं, जॾहिं शाम जो ईंदा आहियूं तॾहिं बि हाथ धोई वञी करे आरती ते मंदर में वञण जी कोशिशि कंदा, धाम ते वञण जी कोशिशि कंदा। उनजो कारण इहो हूंदो आहे त असां वेंदे बि रहमत पाईंदा वञूं, ईंदे बि आसीस वठंदा वञूं, जीअं असांजो ॾींहुं ऐं राति सॼो ॾींहुं सदाई सुखियो ऐं आनंद भरियो हुजे।